मोर धनिया बो के रख देथे। रोज के एक एक तसला बहार बहार के फेंकथों, अउ कहाँ ले मन के पेट में इतना कन छेरी लेड़ी आ जाथे, भग भग ले फेर कुढ़ो देथे। ओहो, तहूँ एकदम विचित्र हच। अब छेरी मन के मुंह ह दिन भर चलत रहिथे, त छेरी लेड़ी नी करही, त का हाथी लेड़ी करही? महू ला पता हे रे भाड्डू, नी तो छेरी ह छेरी लेड़ी करही, हाथी लेड़ा नी करे, महू जानत हूँ, लेकिन रोगहा नी तो। अच्छा, जम्मो घर के काम बूता ला अकेला करहूँ, त मोर का हालत होही? तोर डौकी ह तो लात तान के सुते हे। देख मोर डोकरी दाई, तैं मोला शादी करे बर कहे, मैं शादी कर लियो, अउ काम करही, काम नी करही, तेती के मैटर ला तू मन समझो रे भाई, मैं कहीं कुछ ला नी जानों। दादा, वाह रे भड़वा, वाह रे, चार दिन शादी ह होय नी होय हे, अउ तैं अपन डौकी के गुलाम बन गे रे भड़वा गतर के। ए दादा, अई कहाँ का इल्जाम लगाथस डोकरी दाई, मैं का बात ला नी माने हँव तोर, तैं मोला अपन डौकी के गुलामच कह दिए। का बने कहूँ तेला बता ना रे, का बने कहूँ, कुछु काम ला बतात हँव तोला, अपन डौकी से करवा ले कहिके, त मैं नहीं जानों कहत हस, तैं अपन डौकी के गुलाम होबे तभे तो ओसने कहत हस ना तैं, हाँ। अच्छा, जान डारेंव भाई, जान डारेंव। अले बता, का काम बूता ला करना हे, बता मोला। या हा दे, अइसने मोला बने लगथे डेमचुल बेटा, या घांव मोर बात ला मान जाथस ना, त मोला बने लगथे, मोला गारी दे के मन थोड़ी लगथे गो। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, अब बता का काम करना हे तेला? ज्यादा बड़े काम नो हे डेमचुल बेटा, बस तोला बाजार जाना हे अउ बाजार ले साग भाजी लेके आना हे। ओहो, उतकी बड़ काम बर तैं बखान डारत हस, मोला बिहान कन के कहि देते, मैं बिहान कन के जाके ले आतेंव रे भाई। ले ना त रे, अभी का बिगड़े हे, अभी चल देबे। हाँ, हाँ, चल दूहूँ, चल दूहूँ। ले चल तो जल्दी मोला भात दे, अब भात ला खा के ना मैं जाहूँ। जा ना बेटा, लेके आ जा साग भाजी ला, तहाँ ले भात तो चुर जाही। भात तो चुर जाही, मतलब भात साग नहीं चुरे अभी? ओ का हे ना डेमचुल बेटा, मोर स्पेशल सीरियल आत रहिसे जाने, ओला देखत देखत भात साग रांधे ला भुला गेंव मैं ह। मोर निपोर नहीं जाने, मोर निपोर नहीं जाने, जब तक मैं भात साग नहीं खाहूँ, तब तक मैं कहूँ नहीं जावँव। मोर भात साग नान मतलब नान। अरे, कइसे करथस डेमचुल बेटा, उठ ना, उठ ना, कइसे करथस तैं ह रे? मैं नहीं जानों, मोर भात साग नान मतलब नान, नहीं तो मैं जाबे नहीं करों, कोनो कति उठों घलो नहीं, मैं भात साग खाहूँ मतलब खाहूँ। अरे पगला बइहा भूता सही झन कर ना रे, उठ ना बेटा, उठ ना रे। मैं नहीं जानों काहीं ला कहत हो ना, मैं नहीं जानों कुछु ला, मोला भूख लगत हे। मोर भात साग रांध तभे मैं खा के बाजार कति जाहूँ साग भाजी ले बर। ए हे, ये टूरा कइसे करथे? अरे उठ ना रे, तोला 10 रुपया एक्स्ट्रा दूहूँ, तैं ह जाके ना 10 रुपया गुपचुप खा ले ना। फेर ठीक हे, दे दे 10 रुपया दे। दादा, ये लइका ह तो आगी धरत हे गा, ये कनी में पट ले सूत जाथे। नहीं त ये हमर भात साग नहीं रखबे त हम नहीं सूतबो। हाँ बेटा, सूतबे रे, सूतबे, जा, जा, साग भाजी लेके आबे, जा, 10 रुपया के चाट चाट ले ना। कुतिया, तैं मोला धोखा दे रे कुतिया। कोनो ना लेंगड़ा पेंगड़ा दरुहा सही ना तोर संग शादी होही, देखबे, ये मोर सराप हे, टेकला के सराप हे, टेकला के। दादा भोभला, तोला कोन धोखा दे दिस रे मोर भाई? ओ का हे ना, तोर मौसी ला पटाय रहेंव। ओए, तोर मौसा तन भगा गे बेटा। तोर दाई के बरात जाऊं साला नंगरा नहीं तो। नहीं, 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 आने टूरी हे रे, आने टूरी हे। साले गधा नहीं तो सोच समझ के बोले कर। एकाध दिन ढेला पटक पटकाने के मार देतेंव ना, हड्डी पसली टूट जातिस। देख ना डेमचुल भाई, अपन जान ले ज्यादा मया करत रहेंव। 2 रुपया के रिचार्ज का बड़ी से कुतिया हा, ये जी टूरा आइस हे कहिस हे, मैं तोर 1 साल के रिचार्ज करवा दूं कहिके, ते कर दे पला तान के भाग गे, लहुट के तक नहीं देखिस निपोरी गतर के। बने बनिस बेटा, बने बनिस। हमन कहन हमर संग में चल किंदर रे कहिके, त नी मानत रहे। मोर वाली वइसना नी हे, नी हे कहत रहे। आखिर कांदा ला खा डारे ना बेटा। काय करबे डेमचुल भाई, का करबे? मया में धोखा मिलबेच करथे गा, आज मोला मिले, काली तोला मिली। तोर शादी हो गे हे ना, आगे टूरी चक्कर में झन फंसबे, नहीं तो बहू भाई के का बात ला बताओ। कुल मिला के कही ना बेटा, त मुंह देखाय के लायक नहीं रहे रे, मुंह देखा के टूरी तोला धोखा दे के रही नहीं। हट रे साले रड़वा फड़वा कुत्ता। मैं जात हँव जम्मो संगवारी मन ला बताहूँ, जम्मो संगवारी मन ला। पहली मैं बाजार ले आ जात हँव साग भाजी लेके। अही साला मन के वजह से ना एक आध दिन मैं फांसी लगा के मरहूँ, तेकर दाई मोर लगा थे वही। साला बंधवा। अब मैं का कर सकत हँव, मैं तो भक्कम मया करे रहेंव, भक्कम मया, वो टूरी धोखा दे देथे, मैं का करूँ? निपोर गतर के रिचार्ज वाला डौका पाइस त ओती टरक दिस। लेकिन मैं तोला सराप देत हँव डेमचुल भाई, तैं साग भाजी लेहे जात हस ना, मोर दिल ला दुखा के जात हस ना, जम्मो साग भाजी ला महंगा महंगा पाबे तैं, तेकर दाई, ये मोर सराप हे, मोर टकला के सराप हे। अगर साग भाजी के रेट ह अइसनहे आसमान ला छुअत रही, त गरीब तो गरीब, हमन सही आदमी मन पूरा भिखारी बन जाबो। कइसे कइसे रेट लगाए हस भैया साग भाजी ला गा, कइसे कइसे रेट लगाए हस? ओहो प्रभु जी, बहुत दिन बाद आप मन के दर्शन होइस हे। एतना दिन ले कहाँ गे रहे रे भाई, बजार एको दिन नइ आत रहे तें। अरे, मैं ह ना बाहर चल दिए रहे हों, तेकर खातिर ना मैं बजार नइ आत रहे हों। अब गाँव में नइ रहे हों, त बजार कहाँ ले आतेंव, सब बता ना, एरोप्लेन में थोड़ी आते हों। हाँ, हाँ, तोरो बात बिल्कुल सही हरे भाई, तोरो बात बिल्कुल सही हरे। बता न भैया, बता न गा, कइसे कइसे किलो लगाए साग भाजी के? झन पूछ रे भाई, झन पूछ रे, अभी के रेट ह ना आसमान ला छुअत रे भाई, आसमान ला। तें का बा आसमान ला छुआत हस, तें तो कम से कम धरती म रही, धरती म के रेट ला तो बता न गा। हाँ, हाँ, बतात हों, बतात हों। पताल के 80 रुपया किलो, करेला के 80 रुपया किलो, कुंदरू के 110 रुपया किलो, पौवा म 40 रुपया। अउ जे जोड़का ला कोई खाए बर नइ पूछत रहिस हे, तेकर 60 रुपया किलो, 60 रुपया। प्याज के 100 रुपया किलो, आलू के 70 रुपया किलो, मुरई के 40 रुपया, अउ लाल भाजी के 70 रुपया किलो। ऐ, हाँ गा भैया, एकर ले कोई सस्ता वाला नइ हे गा, कुछु तो सस्ता होही। हवय ना भाई, हवय ना यार। ए हे, तहूँ ला देखथों ना भैया, एकदमे डरवा देथस। का चीज हरे बता तो, सस्ता का चीज हरे? टेढ़ा, 10 रुपया जूरी। हाय, भैया, एक बोरी खेड़हे ला करवा देते गा, बन जातिस। एक महीना ले खेड़हे ला चुचरबो गा, का करबो? साग भाजी नी लेगच गा? का बा अपन दैया मैया धरवा कोशिश करथस भैया, एतना महंगा में कोनो साग भाजी बिसाय सकही? खेड़हा करवा दे भैया, एक बोरी खेड़हा करवा दे। हाँ, हाँ, खेड़हा करवात हों मैं, खेड़हा तोर बर। अउ ये ठा पुरौनी घलो डारबे ना, मैं कहि देथों तोला, हाँ। हाँ भाई, हाँ, पुरौनी डार देथों, पुरौनी तोर बर। अरे रे, चेक कर रही, एतना महंगा। खेड़हा ला लेगा तो एक डेढ़ महीना ले चुचरबो दाई के संग, मउला सुरुर सुरुर तीरबो, थोर थोर पैसा बाँचही ता तो। बता रे बेटी, काहीं कुछु काम हे का रे? हाँ डोकरी दाई, अउ बजार जाबे धन नइ जात कहिके पूछत रहेंव मैं ह। ए, नहीं बेटी, मैं नइ जांव बजार, डेमचुल बेटा हे ना, अगुवा के चल दिहे बजार, अब तो आज घलो होही वो ह। हाँ, वही ला पूछे बर आ रहेंव डोकरी दाई, बजार जाही त लेग जाहूँ साथ में कहिके। नी लगे बेटी, नी लगे। ले त डोकरी दाई, मैं बजार जात हों, बुरा उरा झन मानबे भाई। एमा काय बुरा माने के बात हे बेटी, उल्टा तैं मोला बलाए बर आए रहे, त मैं काबर बुरा मानहूँ रे भाई। हाँ, ले त मैं जात हों, जात हों, हई। हाँ बेटी, हाँ, ले जा, जा। डोकरी दाई, ओहो, मोर डेमचुल बेटा आ गे रे। हाँ, मैं आ गेंव डोकरी दाई, बजार ले मैं आ गेंव। त साग भाजी ह तो नी दिखत हे बेटा, कहाँ करे हस रे? का बात करथस डोकरी दाई, मैं एतना कन साग भाजी लेके आए हों ना बजार ले कि झन पूछ। दादा, बने सस्ता हे तइसे लगत हे डेमचुल। तोर बाबू हे भैंसी करके। एतना महंगा महंगा साग भाजी अउ मोला 10 रुपया दे के भेजे हे वो बजार, जा रे साग भाजी लेकर आना कहिके। तो मैं थोड़ी जानत हों रे, हमर जमाना में हमन 2 रुपया लेके जावन ना, पूरा साग भाजी आ जावत रहिसे, अउ मुर्रा के लाड़ू अलग। हमर जमाना, हमर जमाना कहि कहि के मोर सतौरी धर दिया तैं। जा वो दे किचन में जा, खेड़हा लाने हों एक बोरी, अब चुचरबो रोज। अहू कुछु महंगाई हे साला, पताल 80 रुपया किलो, 80 रुपया। हमन डोड़का ल अइसने बहार देथन गाँव घर में, तेकर पूछबे त 40 रुपया, 60 रुपया, 70 रुपया देख देख के उसने हिसाब से किलो चलत हे। दादा रे महंगाई दादा रे, डेमचुल बेटा मोर तो धनिया बो दे रहिस, अभी बाँच गे दादा। का हो गे? खेड़हा लाने हे ना, एक महीना ले दार में चिभोर चिभोर के चुचरेंगे साले तो। मजा आ जाएगा, मजा आ जाएगा। मैं तो परदेसी, मैं ना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के